जतका अपन प्रोडक्शन हाउस में लेके आने वाले हैं, सब में बॉन्ड करा ले का? नहीं, ऐसा नहीं। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश हो। संगवारी हो, मोर साथ में है क्रांति दीक्षित सर। संगवारी हो, आज एक फिल्म के मुहूर्त है, जेकर नाम है बादशाह is back. तो सर के ये फिल्म में कहीं ना कहीं एक किरदार है, और वो किरदार का किरदार है, वोला आज जाने की कोशिश करबो। अगर सर बताही त, और नहीं बताही तभो चलही, काबर कि जब फिल्म आही त हमन तो देखे बर जाबोच। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत बधाई। सबसे पहले तो सॉरी, सबले पहले आप ला बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। सबसे पहले तो सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। हाँ। सर, ये फिल्म में आप कैसे जुड़े और आपके किरदार कैसना रहने वाला है ये फिल्म में? जुड़े ऐसे हों पिक्चर में कि काबर ये उदय किशन की फिल्म है, उदय किशन एला डायरेक्ट करत हे और राइटर भी है। तो उदय किशन जब भी कोई कहानी लिखथे या फिल्म बनाथे तो मोर बर एक रोल स्पेशली निकालथे वो। और कुरुक्षेत्र आप मन देखे हो, कुरुक्षेत्र पिक्चर में मोला विक्रम सिंह के रोल दे रहिस, जेमे मोला बेस्ट विलेन के अवार्ड मिले वो पिक्चर में। तो वैसे ही कुरुक्षेत्र के बाद उदय किशन हा बनाया है बाजीगर, ओमा भी एक नेगेटिव रोल करत हों मैं। अब ये तीसरा आत है बादशाह is back, और ये भी उदय किशन के पिक्चर है। कहीं ना कहीं उदय किशन मोला बहुत पसंद करथे एज ए आर्टिस्ट, ये आर्टिस्ट बर या फिर बहुत सारे जतका अपन प्रोडक्शन हाउस में लेके आने वाले हैं, सब में बॉन्ड करा ले का? नहीं, ऐसा नहीं है, लेकिन मोर सौभाग्य है कि मैं जो भी डायरेक्टर के साथ काम करता हूँ, वो दोबारा मोला रिपीट करथे अपन दूसरा प्रोजेक्ट में, तो ये मोर सौभाग्य है। ये मैं रोकना चाहता हूँ सर, हाँ। ये कलाकार की खासियत है कि डायरेक्टर जो निर्माता निर्देशक है, वोला कैसे अपन एक्टिंग से कायल करथे और लगातार फिल्म दर फिल्म देत रहिथे, है ना सर? धन्यवाद। बस यही कोशिश रहिथे एक एक्टर के नाते कि अच्छा से अच्छा कर सकूँ, पब्लिक ओकर प्रशंसा करे, तारीफ करे। और 2022 तो बहुत ज़्यादा स्पेशल रहिस मोर बर, काबर कि बेस्ट विलेन के अवार्ड ले गया हूँ, बेस्ट कॉमेडियन के अवार्ड ले गया हूँ, तो वो बहुत ज़्यादा स्पेशल साल रहिस। उम्मीद है कि 2023 में भी ऐसा कुछ कर सकूँ। तो उदय सर के अभी ये फिल्म आथे, एकर अलावा भी और कोई फिल्म आथे जेन में आप हो? हाँ, उदय सर अभी और दू कहानी लिखे है। मोला फोन करके बोले रहिस कि क्रांति भाई, तोला क्रिकेट खेले ला आथे का? बोला, काबर? बोले, एक ठन फिल्म लिखत हों मैं, स्क्रिप्ट में ना क्रिकेट के ऊपर जिक्र है, तो तोला आथे का? मैं बोले, भाई, मैं तो अपन जमाना में ओपनिंग बैट्समैन रहे हूँ, कैप्टन रहे हूँ टीम के, मोला अच्छे से आथे क्रिकेट खेले बर। मतलब, आप सोच के देखो, जब कहानी लिखत हे तो भी ओला विजन में मोर कैरेक्टर ला रखे है वो। तो ऐसे वो डायरेक्टर है तो एकर पहली जो फिल्म है बाजीगर, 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 ओमा भी स्पोर्ट्स से संबंधित है वो हाँ, फिल्म। वो भी स्पोर्ट्स से संबंधित है, ओमा मन कुरैशी हीरो है और मन के साथ तो मैं काफ़ी फिल्में करता हूँ और कमाल की फिल्में एक्टिंग करथे मन भी। और बाजीगर में स्पोर्ट्समैन बने हैं मन, और मोर साथ ओकर कॉम्पिटिशन है, तो आप ज़्यादा तो नहीं बता सकूँ, लेकिन हाँ, स्पोर्ट्स के ऊपर है, देखो तो समझ में आ जाही। ये फिल्म के बारे में किरदार नहीं बता सको सर कि नहीं, का है? किरदार ला अभी नहीं बता सकूँ मैं, सस्पेंस है किरदार, अभी नहीं बता सकूँ। कुछ दिन में तो सब ला पता चल ही जाही, शूटिंग चालू होही तो सब ला पता चल ही जाही कि का किरदार है, कैसे किरदार है। चलो ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। ये फिल्म जल्दी से जल्दी शूट होए और फटाफट थिएटर में आवे, आप मन ला देखे बर मिले। तो आज के लिए बस इतना ही, अउ वीडियो देखथन। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। कि सीजी नरेश ये चैनल ला जो जो अब तक सब्सक्राइब नहीं करे हो, जल्दी सब्सक्राइब करो, काबर कि सीजी नरेश एक ऐसा चैनल है जे अपन जम्मो छत्तीसगढ़ कला संस्कृति फिल्म के खबर ला लात रथे लगातार। नरेश भाई मेहनत करत रथे, ओकर दौड़ धूप मैं लगातार देखता हूँ, बहुत मेहनती आदमी है। तो जरूर ये चैनल ला लगातार देखो अगर आप ला अपडेट रहना है छत्तीसगढ़ के कला संस्कृति से। जय जोहार। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के शिव चतुर्वेदी और मैं बादशाह is back ये मूवी के मुहूर्त में आए हूँ। ये जो आप मन पीछे देख सकत हो, बादशाह is back के मुहूर्त उदय सर के बैनर तले बनी है, साई कृष्ण फिल्म प्रोडक्शन के तले। और ये पिक्चर में आप मन के आशीर्वाद से महू छोटे से भूमिका में हूँ। अब वो भूमिका ला अभी नहीं बताऊँ का किरदार है, बाद में बताऊँ। देखो आप मन हा, 2023 में पिक्चर आही। हाँ भैया, 2023, ये यही महीना के आखिरी आखिरी में होही। हाँ, आप मन जरूर आहू, देखू अउ मजा उड़ाहू। ठीक, धन्यवाद बड़े भैया।